Sonotek Cassette. जय लक्ष्मी मैया, मैया जय लक्ष्मी मैया। हे माँ, तू मेरी मनोकामना पूरी कर दे, तेरा पूरा 11 रुपये का प्रसाद बांटूंगा। ओ मुनीम जी, खड़ा खड़ा के देखे, काम लाग जाना है। सेठ जी राम राम। राम राम भाई, राम राम। ओ पंडित जी बैठो। सेठ जी किस सोच में बैठे हो? सोच रहा हूँ काम धंधे की। काहे के तरिया नाश ना कराता किसो का। हम तो सबकी जिंदगी सुधारण की मशीन ले रहे हैं जजमान। क्यों ताता हो रहा है? आ, तेरे भी ग्रह देख दूं। मेरे नाम की कौन सी फांसी सोच का है? आपके लिए एक अच्छा रिश्ता लाया हूँ। क्यों पंडित जी, मन्ने तो रिश्ता खेलता अच्छा नहीं लगता। तुम्हारे बच्चों की तरह गली में पिटवाना चाहवे है के? जजमान, सबके भाग एक जैसे नहीं होते। मैं आपकी ऐसी जोड़ी बनाऊंगा कि गली में वा आपने आँख ठा के नहीं देख सकती, भीतर तो चाहे बक्कल तार दे। के क्या पंडित जी? कुछ ना, मैं नू कहूँ था कि छोरी इसी है, चाहे आप उसने दीवा लेके ढूंढ लो, फिर भी ना पावे, इसी है वा। ए पंडित जी, क्यों बेवकूफ बना रहे हैं? इतनी काली का मैं क्या करूंगा, जो दीवा लेके उठाए तभी ना पावे। ओहो जजमान, काली नी, बहुत सुथरी छोरी सै, और भूरी तो इतनी है, जणु 100 वाट का बल्ब जैसे है। ओ, फिर चल जाएगी, बिजली का तो खर्चा बचेगा। और कमर, कमर तो इतनी पतली है, इतनी पतली है कि दिखती भी कोन्या। अरे पंडित जी, जब उसकी इतनी पतली कमर है, जो दिखती है नी, वो तेरी बुआ नाड़ा कित बांधेगी? और आँख इतनी कटीली है, इतनी मोटी है, इतनी मोटी है। अरे, अरे, बस, तू खर्चे की बात कर रहा है, वो तो रोज नई साइकिल भी मांगेगी, या नहीं चलेगा भाई। अरे, पूरी बात तो सुन लो। आँख इतनी मोटी और काली है कि स्याही घालण की तो जरूरत ही नहीं। तो फिर कराऊं बात पक्की? पंडित जी, जब आप ज्यादा जोरे दे रहे हो, तो आपकी बात कर टाली जा है। फिर ले आते कार्ड। क्या भाई, क्या काढ़ना है? किराया जजमान, आण जाण का। ओ पंडित जी, 20 कोस तक गाँव बताया, उसका भी किराया लगेगा। तांगे में जाऊंगा जजमान, भाड़ा तो लागेगा। पंडित जी, कूदते कूदते जाओ, गिरते गिरते आओ, भाड़े का क्या करोगे? जैसी तेरी इच्छा जजमान, चलो। पंडित जी, एक काम और करियो। आते वक्त भोजन वहीं कराना। आपका तो पता है, यहाँ कोई बनाने वाला नहीं। मतलब, खाना भी नहीं? क्या रे पंडित जी, 15 दिन तो हमें बरस पे हैं। अरे मुनीम, क्या देखा है? काम कर लेना। देखो सेठ जी, मेरी बात सुन लो ध्यान लगा के, मेरे से पैदल नहीं चला जाता। तांगा कर लो ऐस ताणी। इब हो जाएंगे, क्यों खर्चा उठावै है? मैं तो इब पैदल नहीं चला जाता। ऐस ताणी, क्यों घबरा रही है? घरां जाते तेरी सारी हार तार दूंगा। सेठ जी, एक बात सुनो, पैदल का म्हारा चालना, मैं इतने जेवर पहर री, रास्ते में डाकू बदमाश मिल गया तो आप क्या कर लोगे? अरे बावली, डाकू बदमाश मिल गया तो मन्ने क्या करना है? फिर तो वो करेंगे जो उन्हें करना है। मन्ने नहीं बेरा, तांगा कर लो, नहीं तो मैं उल्टी घरां चली जाऊंगी। हाँ, यो है बढ़िया ढाबा, इसमें खाऊंगा रोटी। सस्ते ढाबे नै बढ़िया बतावै है। मन्ने नी बेरा भागवान, ऊंची दुकान और फीका पकवान होया करे हैं। याड़े रोटी खावेंगे। हाँ जी, क्या चाहिए? पहले न्यू बता, इसमें के ले रहा है? इसमें तो पाणी है। फिर ठीक सै, धर दे तै। खाने में क्या लोगे सेठ जी? खाने में? हाँ, के लोगे खाने? पूछ लो ना के के है। पल्ला कर पहला। पता ना कैसे आदमी का पाला पड़ गया। परे देख, परे देख पहला। अजीब आदमी है। लो सेठ जी, इब तो बता दो के खाणा है। बता, के के बना रखा है? पालक पनीर, शाही पनीर, मटर पनीर। और के के है? मलाई कोफ्ता, मशरूम, बैंगन का भरता। और कुछ भी नहीं है के? आलू गोभी, दाल मखनी और के के बताऊं? और बता, और के लेना है? हाँ, और सै दाल। हाँ, इब आई काम की चीज। अच्छा, न्यू बता, रेट के है? पहले खा तो लो। तू चुप रह, तन्ने नहीं बेरा, बोला मत ना। दाल वाली थाली 10 रुपए की है। थाली में के के मिलेगा? जी, चार रोटी मिलेंगी और उसके गेला दाल फ्री मिलेगी। भाई, क्यों देर कर रहा है? फटाफट दो कटोरे दाल के लिया। कितनी थाली लाऊं सेठ जी, न्यू तो बताओ। अरे बस तू दाल लिया। सेठ जी, दाल रोटी बगैर नहीं मिलती। अच्छी बावली बात करे है, रोटी तो हम घर खा लेंगे, दाल लिया। सेठ जी, हम रोटी बगैर दाल नहीं देते। क्यों भाई, ये कौन सी बात? तमने हम बेवकूफ समझ राखे हैं भाई, तमने।